दंतेवाड़ा जिला में नक्सली मन के घर वापसी बर लगातार लोन वर्राटू नाम के विशेष अभियान चलाए जात हे। ये अभियान के सेती आज भी दंतेवाड़ा जिला मुख्यालय में 18 माओवादी मन पुलिस अधीक्षक कार्यालय में आकर के आत्मसमर्पण करिन। इस संबंध में जिला के डीएसपी उन्नति ठाकुर ह बताइन कि लोन वर्राटू अभियान दंतेवाड़ा जिला के सुदूर अंचल में, ग्रामीण क्षेत्र में और वन क्षेत्र में खास तौर से चलाए जात हे। ये अभियान में अब तक के कतकोन माओवादी मन समर्पण कर चुके हैं। उनकर कहना रहिस हे कि 170 इनामी माओवादी समेत अब तक के 738 माओवादी मन आत्मसमर्पण कर चुके हैं। एमन ला राज्य के पुनर्वास योजना के तहत 25-25 हजार रुपए के प्रोत्साहन राशि भी दे गे हे। जिला दंतेवाड़ा में आईजी 3 सुंदरराज सर, डीआईजी दंतेवाड़ा रेंज कमलोचन कश्यप सर, डीआईजी सीआरपीएफ श्री विकास कटेरिया सर, एसपी दंतेवाड़ा श्री गौरव राय सर के निर्देशन में चलाए जा रहे नक्सल उन्मूलन अभियान तथा लोन वर्राटू का गांव-गांव में जाकर व्यापक प्रचार प्रसार किया जा रहा है। उसी तारतम्य में बड़ी संख्या में माओवादियों द्वारा आत्मसमर्पण किया जा रहा है। आज दिनांक 24 अप्रैल को वरिष्ठ अधिकारियों के समक्ष 18 माओवादियों द्वारा आत्मसमर्पण किया गया, जिनमें भैरमगढ़ एरिया कमेटी के अंतर्गत कुर्रेपाल पंचायत के कार्यरत मिलिशिया सदस्य, डीकेएमएस, केएमएन, केएमएस, सीएनएम सदस्य तथा फुलगट्टा पंचायत मिलिशिया सदस्य द्वारा और मलांगीर एरिया कमेटी के ककाड़ी पंचायत के केएमएस सदस्य द्वारा आत्मसमर्पण किया गया, जिन्हें पुनर्वास योजना के तहत 25-25 हजार रुपए की प्रोत्साहन राशि के साथ पुनर्वास योजना के तहत मिलने वाले सभी प्रकार की शासकीय योजनाओं का लाभ दिया जाएगा। लोन वर्राटू अभियान के तहत अब तक 177 इनामी माओवादी सहित कुल 738 माओवादी द्वारा आत्मसमर्पण कर समाज की मुख्य धारा में जोड़ा जा चुका है। उनकर कहना रहिस हे कि आज जौन माओवादी मन आत्मसमर्पण करिन हे, ओमन के खिलाफ कतकोन किस्म के हिंसक मामला दर्ज रहिस हे, जेमा एमन मन आरोपी बनाए गे रहिन हे। अब एमन के मामला के समर्पण करे के बाद राज्य सरकार के नवा नीति के तहत विवेचना करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।